बाई काई केली? देख। पण माटीरो बेटा तरी मी छू। हा। कुणसो बेटा? गणपती, गणपती। गणपती। हा। आणि जो सिंदूर तू लगा मेली तारे कपाळेन। हा। सिंदूरेन हात लगाडी केताणी वोन जीव खाव पडो। हा, नाही तो रणमुंड पडणार तो। हाव। हा। आणि सिंदूर केर लगाड मेली? वरो तो काई? माटीरो। हाव, माटीरो। हा। वो सिंदूरेन हात लगाई, करताणीन कांबा कन तो गणपतीरो जीव काळ हुयो। हा। अन हजी काई केला? देख। हाव। आणि जरा आणि पाच बडबडातणी शू केली? हा। एक कुंवारो रेगो। हा? एक कुंवार रेगो। कुंवार रेगो। पाचवी वाया करे, चारी वाया करे, एक कुंवार रेगो। कुंवार रेगो। एक कुंवारो रेगो। पाचवी माहिती। हा। पाचवी माहिती एक रेगो। हाव। आणि कुंती याडी। हा। पांडु राजाती का कोनी जणी केरी छौ। हा। मंत्रेतीज का जणी छौ। देख। पण मंत्र तो माटीर जबे थे नी। हा। हाव। सूर्य, हा, यम, हा, वायु, देख, इंद्र, हा, अश्विनी, ये माटी कोनी का? देख। माटी जे थे नी? हा। सोमलीबाई, गोमलीबाई छ का? सोमलीबाई, गोमलीबाईरो नाम खेलेवाळो छ काई? वेनी। वेनी। हाव, ओनेती का मातो वेवाळो छ काई कामी? हा। वेनी। हा। आणि जरवाशे। आणि लार आजी काई केगी बाई? हा। धज। हा। धजेरो कवर धज। हा। कवर धजेरो कवर पाळ। हा। कवर पाळेरो राजपाळ। राजपाळेरो अभयचंद। अभयचंदेरो राजा दशरथ। हा। राजा दशरथेरो राम। रामेरो रीम। रीमेरो आणि सदल। सदलेरो वगद। वगदेरो जगत। जगदेरो आणि सरीसूतल, सरीसूतलेरो करण। हा। आव करणेर तीडान छेडा। हा। तीडान कोर, हा, छेडान गोर। देख। नाथड, जोगड, खीमड, मौला आणि मोठा। हा। हाव। आणि नाथड वाघरी। हा। जोगड जोधिया। हा। खीमड आणि का मातो सोन्या। हा। आणि मौला गोर, हा, मोठा आणि कोर। आणि वेगो नी? हा। आणि ई मौला कते लगून लाय बाई? आणि मौला कजो कुंवारो वेगो। हा। आणि उ का कोनी वया किदो, चार कर लिदे, चार। हाव। आणि मौला का भागनो तो कुंवारो रेगो। आणि ब्रह्मचारी कसेन रेगो छ केरी छ बाई रे ठाणी। हा। जरवाशन बाई है। हा। तू खाई तो ना। हाव। हा। आणि येने चारीन वया करना के ठाणी, आणि येने कन कसेन म ले जाऊं, हा, आणि येने कन कसेन म हात मानेन जाऊं, येनेरो काम हातो बाटी कसेन खाऊं, आणि मारमत तरी कदी कदी पालन पोषण वे जाऊं के ठाणी, वती छुटो वती। छुटो जा। आणि, हा, वती कत ग्यो कत? दारू जा। इथो इतिहास जुने काले रे गोर भाई। जसो मौला किदो रे विचारा। जसो मौला रे ठाणी। आणि चलो गो द्वारकान। हा। आणि कृष्ण भगवान आणि जसो रे ठाणी का भागनो तो गावडी वेती। हा। आणि जना वो गावडी उनेन चलावूं छु। हा। आणि तारे कन म का मातो रू छु। आणि मारो पालन पोषण तारे कन विये केताणी कृष्णन केरो कृष्णेन। केरो झा। मान दीदो मौला रे वातेना। कुमारेर आस्थानेम रेगो। रेगो। हाव। हा। आणि वोरी गावडी छरा थानी ना, हा। आणि वत पालन पोषण करे लागो, पालन पोषण। द्वापारेरो रे अंत आवगो। हो, तो पालन पोषण करतो रेरो। हा। आणि जना आंग द्वापार विगरो का मतो अंत आवगो। हा। आणि जे वेळारे माई आणि काई किदो, आणि यादव कुलेर माई का महाकरतो नाश वे लागे। हा। आणि जना ई कृष्ण भगवानरे थाने ना, आणि काई कर, आणि जसी का मतो वेती वोरी बाई हो, आणि 16,108 वेती, हा। आणि वनेन का महातो धर्म करेन सुरू किदो एक गावडी आणि एक बाई, एक गावडी, एक बाई, आणि धर्म करे लागो धर्म। आणि जे वक्ते पर या मौलारे थानी विचार किदो, गावडी का महाकन तो धर्म करना आगो तो, आंग म कत जाना पालन पोषण करू, कत जातानी पालन? आणि कोई हमार जिंदगी के थानी विचारे पड़गो, विचारेमा। जना केरो छ कृष्ण मौलाना। आहो, जसो मौला रे थानी नाराज वे थानी बेसगो। हा। आणि नाराज वेगो जो बेटो बेरो जेन देख थानी कृष्ण भगवानेन कच, अरे मौला, काई वेगो काई? वेगो धा। आणि बापू तू रे थानी ने, हा। आणि गावडीन धर्म करो छी। हा। आणि वो गावडी तीन म तारे आस्थानेर माई का मतो चरातानी मारो पालन पोषण वेरो तो। हा। आणि तू धर्म देन आगो जेर पछे, हा। आणि मारो काम हातो जिंदगी कू करू करू विचारे पड़ो छु, विचारेमा। जना मौलान केरो कृष्ण भगवान काई कर थानी। अरे वेंडो, आणि तू छी तो तोने काम हाकलो गावडी दू छु, आणि एक काम हातो नारी दू छु, नारी। एक गावडी तीनो बाई बोला। आणि एक गावडी दू छु। पण वो गावडी आणि सेर माई का महाकन कतो आणि धर्मार्थन गावडी छ। आओ, आणि धर्मेर पालन करेवाळा गावडी छ। वो गावडी दू छु आणि राधिका कनो मारी प्रेमेरी का मतो नारी आणि तोन दू छु तोन। आणि जना राधिकारेन पूछे लागे, काई करू छी? आओ, आणि तोन छोडतानी न कूं? आओ, आणि म छु तो, आणि तारे वासेन का भाकरी होतो बेटी वेरी छु। तारे लारेन जिंदगी काढी छु, तारे लारेन संसार किदी छु, तारे लारेन जग सारी, आणि का भातो मन वळकेस मन। पण तरी अबे मौलान देरो छी तो, कशेन देरो छी, कशेन? आणि जसो परशुराम रे तानी 21 सारी वेर किदो, से क्षत्रियरो का मतो नाश करगो, आणि यादव कुलन का भाकल तो संहार वेर करगे। अब आंग का भातो ई द्वारका का भातो सारी डूबन जायवाळो छे, आणि आंग एक का भातो जात तोती उद्भव वेवाळ छे, आणि मौला आणि तू जा थानी ना एक जातेरो का मतो उद्धार करो, उद्धार। अरे। जातानी के तेरे साथी, आणि जसो राधिका कजो बाई, हा। आणि तम जातानी एक एक कडेर माई, आणि जसो का मत प्रोग्राम करो, आणि जसे का भागन तो कलापत काई कछ। हा। आओ, हा। ड्रामा काई कछ। आओ, हा। आणि मोरे नाही का भाग तो एक एक, आणि तम काई छ, आणि ड्रामा करते रो केतानी ना, आणि वनेन के दिनो बजकवानी वत केतानी ना, काई खिदे वतेती, हा। तयार वेगे, तयार। वेगे झा। आओ। हा। जरवाशन काई कर। काई कर? नाची काई ये राधिका, नाची काई ये। हो, जसो राधिका राणी आणि मौला दोई भळतानी, हा। आणि वो गावडीन लेले आणि वो पर का मातो गुण घालले तानी, हा। वतेती निकळे वतेती। आणि जसो मौला, हा। राधिका राणी, आणि जसो गावडी लेले तानी, हा। चले जारे ते चले। अरे धा। आणि वाटन जातू जातू रे माई। आणि एक मनक्या वनेन भळो वनेन। भळो धा। ऊ पूछा राधिका तो ना। ऊ माटी वाटे पर भळो जो। हा। आणि उरेन केरो की तम कत जारे? हा। आओ। अमरे ठाणी ना। हा। आणि जसो एके गडेन जमा छा। हा। आणि सारी रात का मतो कलापत करा छा। करा छा। आओ। हा। करतानी का मतो हमार काणके करले तानी। हम आंगेर गडेन जाते रे मा सागर केते साथी उरे ठाणी काई जो। हा। म बी तमा लार आऊं छूं, म बी तमा लार। आओ धा। आणि ऊ वेतो तो भवया वेतो, हा। घणो मोडीकार वेतो, घणो जादूखोर वेतो, तरी ओरे कन घणी मोडी वेती, घणी मोडी। वेती। तिन्ही भळा गे। हो, चले गे उदयगडे। आणि उदयगडे जातानी ना, हा। आणि जसो का मातो नाचे कुदेल लगे। हा। आओ। हा। नाचे कुदेल लगे। राणा कजो राज वेतो। हा। आणि उरे ठाणी ना, आणि जसो का मातो नाचे कुदे आछे तराती कला किदे। हा। करतानी का मातो प्रभातीरेन केरो सकी, तमेन काई चावस काई। आणि जसे एक दिन रे धानी कछ, हा। हमेन पिसा टका चायनी, देख। हमेन का महागण गतो, आणि सोनो चांदी चायनी, ज्यार बाजरी चायनी, तार वंशेर माईती आणि तार पिढेर माईती, हमेन एक छोरा चाव, छोरा। आओ। आणि ऊ राणा राज के लागो जना। हा। आणि येरे धानी काई केरे छे, हनु के ते के नाखे। हा। जेर बादर माई विचारे पड़गो। ऊ काई केरो, छोरा चाव छ कन कतो, एक बात छ के धानी ना, जसो का भातो वरे के चौर फेरे वाळो तो काई फेरे वाळो? चौरा। चौरा फेरे वाळो। हा। आणि वोन का भाकन कतो, अरे वनेन दिनो, वनेन। दिनो सा। काई चावाचे कोने काई चावाचा। चौर फेरेवाळो छोरा वे थोरी। हा। आणि वोन का भातो देना खे। हा। आणि वोन लेले थानी, आणि जसे का भातो वोर नाम, आणि चौहान कन पाळले थानी, वोन लेले थानी, आंग निकळे आंग। आओ, आंग कथे, आलफुल्या कजो गडेन, आलफुल्या कजो गडेन। आओ, हा, आणि वतनी का भातो असो ड्रामा कर थानी, आनंदेती का भाकन गतो इनवेगो, जसो का भाकन गतो वो राजेरे कन, हा। आणि अमर कजो वो राज वेतो, हा। आणि वो राजेरे कन एक छोरा लेले, लेले तानी का मु कसो वेतो, हा। आणि जसो का भाकन गतो, आणि कावलदार। हा। आओ, कावलदार वेतो नी? वेतो। आणि वो छोरान लेले। आणि जसो लेले तानी का भाकन गतो वोरो नाम काई घरी केरे, काई घरे ना? आओ। आणि कावलदारे काई घरे? हा। आओ। आणि जसो का भाकन तो राठोड के तानी के। हा। आणि आओ। आणि राठोड लेले, लेले तानी आंग निकळे आंग। चले जा रे रे वो तो पूरा करेगा। हा, कोई काई के छे। हा। राऊत फेरेवाळो। हा। आणि करथानी वो राठोड के जेस के तानी। हा। आणि किताबेर वाचे कमा तो कोई बंजारा भास्करे म्हणाली। हा। आणि जसे का भाकन गतो, आणि बंजारा का भाकन गतो संस्कृती म्हणाली। हा। आणि पी.के. खंडोबा लखमलोजे म्हणाली। आणि जसो का मातो शिवानंद महाराज लखो नाळी। हा। असे असे नाळी नाळी किताब से। हा। आणि राऊत का भाकन गतो वेतो को धानी वो राठोड कन कचबी कोई का मातो पुराणेर वात कच। हा। हा। जेर वासेन आंगे, आंग जातानी भुरगडेर माई का मातो राजेन दर्शन लेले, राम राम करना के। हा। आणि वोन केरे छे की बापू, हम का भाकन गतो आणि अतेक ड्रामा करेवाळ छा, हा। कला करेवाळ छा, वोरवास आय छा, वोरवास। आय छा। आणि वतरे तानी भुरीरो घणो हैराण वेतो। काट वेतो। काट वेतो। हा। काट वेतो ना सारी रात में ना तो भुरी का भाकन गतो रमे देवाळी छेनी। छेनी, छेनी। अत का भाकन गतो कला करे देवाळी छेनी। छेनी। अत में ड्रामा करे देवाळ छेनी। हा, हा। आणि हैंकिन के लागो, आणि ऊ भुरगडेरो राज। हा। आणि हैंग के ते साथी कोनी बापू, करा छाज के तानी के ना के जना। हा। ई भवैया काई वाटे पर मळमेलो तो। हा, हा। आणि ई रे तानी काई कीदो? भुरीन बंद कीदो, भुरीन बंद। आओ, भुरीन बंद करना को, काकू तो मोड़ी कार वेतो, जादूखोर वेतो। तर थानी मु भवैया, आणि जसे का मतलब भुरीन बंद करना को, सारी रात का भाकन गतो वतरे तानी ना, आणि ड्रामा तयार कीदे, ड्रामा तयार। कीदे। भाव। हा। काई जान मारो रे वेंडो तू, मारे प्रेमेरो जीवनान। जान मारो रे वेंडो तू, करा दे रे तकरार। आणि जे वेळा, हा। आणि ऊ भूरगडेरो राज रेताणी। देख। आणि ई तो काम हाकन तो बे भूरी सेन छोड देन डगर जावच जादू मारताणीन। हा। अब बंदगी जो वेगी छ। हा। ओन काम हातो लाव केताणी, जसे भवयान काम हाकतो माई, गडेर माई लेगे, गडेर माई। लेगे। आणि गडेर माई ले जाताणी, आणि भुरीन बंद कर मेलो छ जी, अब छोडा के केताणी, ओर जान मारे, ओर जा। मारे जा। आणि जरे भोगते भैया, हा। आणि एरो तो जान डगर गो। हा। पण जसो मौला आणि राधिका रेताणी घणो घोरन पडगो घरे रे मा। अरे धा। जना राधिका केरी, काई जान मारो रे वेंडो तू, मारे कळजे रे टकडाना, कळजे रे। ओयना लागी बाई बोला। आणि जसो मौला राधिका रेताणी। हा। आणि रोन लागे भूरगडेरे माई। आणि जना रेताणी ऊ राजा केरो छे। हा। आणि एकेन तो मार तो मार नाको छु। तमेन दी दू छु दी। अनु कनी के लागो जना। हा। आणि ऊ रेताणी भूरगडेरो राज रेताणी एने गाजन गजरान दिनो, गाज गजरान। ये गाज गजरान ले लेताणी वो आंग जाय वा छाग। आंग अग्निहोत्री छनी पवार। हा। आओ। हा, हा। आणि ऊ कुणसे गडेर माईती आयवाळो छे। देख, देख। आओ, ऊ कसे तराती का मतो जन्म लेताणी आणि ओर आस्थानेम छे। हा। आणि ऊ बाई कन काम हाकन गतो एबे मौला आणि राधिका। हा। आणि ओन काम हाकन गतो आणि कुकर ताण लावा छे आणि आंग बाई बोलिये, न तो काम हाकन गतो, मार टपी आहे की तो, म बोलियो म। बोले। कजरवासेन भजन रेताणी कछ। हा। आओ। काई करा? आणि प्रेम कजो चीज घणो मोटो छ। छ, छ। छ कोनी काई? हा। जेरे वासे। हा। आये छो जन्म। हा। आणि मानवारो फरन जे आयेवाळो छेनी। छेनी, छेनी। आणि चलो गो कोनी कतो, आणि मळेवाळो छेनी, मळेवाळो। छेनी। हा, जेरे वासे। आपण चंदू चव्हाण भजन बोलो को तो करेक्ट बोलो तो। क्यों बोलो भाग रे तो? तीन रे तीन बेटा ले लो। ठीक है, देख। आओ। हा। जागलीर पोरे माई वागलीरो धाव रे, मागरे मंगाव। जागलीर पोरे माई वागलीरो धाव रे, मागरे मंगाव। खायवाळो देख कोनी। ऊ खावच। दरियार डोके माई कोनी आली नाक। दडियार मोखे मा कोडियारी तार छ, पाच पोतारी गाडी ओपरेन चली जावछ। जावछ। पटल्यार खेळा पर गामेरो ढेड गामेरो। आणि जरवाचन वजी काई गेलो, वजी काई। हाव। हा। आणि जरवास भजन कछ। हा। आणि जसो का भाकन को तो ई घणो भी वजन छ, वजन। वजन छ। हाव। हा। हा। असो भजन वछ की, हा। जाणे वाळेरो वात छ, जाणे वाळे। आणि, हाव। सोनो वखेनी भावेरी। हाव, सोनो वखेनी। भावेर कचरेती। हा। गाडी चालनी हातेती धकलेती। हे हातेती धकलेती गाडी। चालेवाळा छेनी, चालेवाळा। चालेवाळा छेनी। हा। जेरवास कछ। हा। काई कना? हा। सोनो वखेनी रे भावेती। आहो। आणि दाडो तो निकळेरो टेम आवगो छ। हा। आओ बाईनो बेटी एरी छ। पण सर्रातेर बेटी श्री बाई हो। हा। पण हमार तरी एका नानक्यासो गीत गीत गाओ करी सकाई को। हा। अतरा भी आशा छ ने पेनार डोकरी हो। बाई बोलिए, तम का बोलो तो? आओ। बाई बोलिए। कोनी बाई भी बोल दे डगर की। हा। हा। बाई भी आपण बोल रही छे ना, आपण भी बाई बोल रही छे। हा। आओ। हा। जेरवासेन भजन रे थानी कछ, बाई जाणेर वात छे। हा। अरे बाई बोलगी वेणु पण लार डोकरी का भातो, आणि जाणन करगी जाणन। चांदा मोर गो चांदणी हो। हो, चांदा मोर गो चांदणी रात वेगी ये बाई। हा। आओ। देख। डोकरी गीत गागी एक वाथे वासे ना। पेना डोकरी। आओ पेना डोकरी। हा। आणि कोई वाया नात्रा चालू करे, एवढी बिगर आमेला, एवढी बिगर आमेला, हा। आणि एवढी हंगोळी करावू पडे, जना का मतो सवालेर गीत बोली सवालेर। बन येंगारेरी। लागरो ए बाई ए। हा। आओ, पण अंगारेरी अडगी वेरी ए बाई ए। हा, आणि येते को झाड, हाते को फूल। येते को झाड ना हाते को फूल छे बाई, हाते को फूल छे। बोला पहिला। ए जमीरो बोला कोण छे बाई? ए जमीरो बोला कोण छे बाई? आणि असे तराती गीतगान डगरगी गीतगान। आणि बाई एक वात केली थी। काई करा? काई करतानी? हा। सात फेरा फरोच आणि तार कतरा छ। हा। आणि मार कतरा छ। हा। केगी ती कोनी? केगी ती। आओ। हा। एक मारे। हा। आणि जसो अग्नि घालरो, हा। ओ अग्नि देवेरो छ। हा। एक मारे, हा। माये बापेर छ। हा। आओ। हा। एक मारो, हा। आणि जसो मनक्या भातो आणि दीक्षा कीदो ओर छ। अच्छा, अच्छा। आओ। हा। आणि एक जसी क्या भातो ये, हा। धरती मातार छ। अच्छा। आओ, ये चार मार छ। हा। चार कुणसे कुणसे छ। आणि वो कुजो तू क तू। हा। नामेरी छ। हा, सारे मिलगी। हा, हा। येर वासेन, हा। आपण भजन अत विराम गेलो सो, अत विराम। बोलो राम, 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 बोलो राम, राम, राम। आओ, बोल सेवालाल महाराज की। बोल जगधारू जेठालाल महाराज की। ध्यान देतो जो, चा पीलन ध्यान दे मासो। सारी भजन लबाड करगोची महाराज। कती गडे जान बेटा मागे ती बेटा मळेनी। दान धरम घालरे कोती ये जमाने। बेटा दे लागच काई पड। म्हणजे वाजवी कतरी बाई छे जत्रा हम काम काम करून बेटा माग लावच। बाबा। मागे मुके छा काई पण? आपण काई मागे मुके छा काई? मागे ती कोई बेटा दिये। मागे ती बेटा देनी। अरे मी एक पाणी लोटा देनी बेटा तो। बोल जगद्गुरु सेवालाल महाराज की। जगताल जगदंबे महाराज की। गावडी चरातो चरातो मोला, मोला कृष्णा कन गो तो। वा रे, वा रे, वा। राधा कतेन गी? राधा कतेन गी? मोला डगरगो, हा। हा। मोला डगरगो। हा। राधा ई चायनी। पण राधा, राधा कोनी वेतो, मोला कराई जेर पच राधिका पडोच। वाह। राधा कृष्णा कन वेती। हा। मोला कन गी जना। हा। वोत राधिका नाम वेतो। हा। पण वो बेटी केर वेती? पण बेटी केर वेती? हा। वो कृष्णा कन का वेती काई? कृष्णार भाईर बेटी वेती काई? हाय, काई वर पटराणी वेती काई? कृष्णार काकार बेटी वेती काई? हाय। भजन सांभळेच मारा। हा। ए हरिटा राजारी बेटी रे बाबा करिया। चंदू महाराज किये, म बोलगो जेन बोलगी बाई के। अरे तू चुको ना म केरी छू। तू चुको जेन केरी छू महाराज, चुको जेन। कत कत चुको देखत। पछ मास्तर केतो जाच। हा। स्टुडंटेन। हा। तू ई तप करनाकोची बेटा। हा। तू ये सवार। ये 3 दन। ये 3 दन आचो लक लाके। हा। जना ई हरिट राजारी बेटी रे बाबा कन्या कुंवारी। हा। वो रे बापेरे केरी रे म छोरी कुंवारी। हा। मार जंगले घर मात केरी। केरी। कसेन केरी? प्रपंच चायनी मन। हा। भोग चायनी मन। प्रपंच चायनी मन, माया करलेवाळ छेनी। हा। म कलागो। हा। ब्रह्मचारी रुचु। अन असो ई प्रपंच देखुनी मानव जन्मेरो। ये केरी प्राणी पक्षीरो। हा। मन जंगलेम घर बांधवा। हा। केन बापेन केरी छ। अरे वा। जना, वो तो मोलारो राधिकारो कसो मुलाकात वच। हा। ये मोलारो राधिकार बाल बच्चा छ महाराज, मांगेती बेटा छ, भजन वताच भजन। अरे राजा विचारा करा। अरे बोलो राधिका छोरी ना। ए, म कलागो। म कलागो। प्रपंच देखेवाळ छेनी। हा। अन माती कलागो वाया नातरा। हा। म करेवाळ छेनी। हा। मन कत काई मनक्यारो जलम छे जंगले जातानी कलागो। हा। अन वनेर माई जंगलेर माई घर बांध कलागो। म वत्तर रे जाऊचू तपस्या करती पण। हा। म कलागो बाल बच्चा जणेवाळ छे, म वाया करलेवाळ छे, प्रपंच देखेवाळ छे, के छोरी हाटी राली ती। जना बाप बेटी वात मान लीधो। जना बेटी बाप वात मान लेताणी। जंगले माई घर बांधो। जंगलेम जान घर बांधो। अंती दासी रकाडो। अंती दासी रकाडो। हा। आणि 1 वर्षेरो अन्न पाणी राशन ले जान बेटीन पुरासो बेटीन। जरा। भिया। हो। मोला छोरा कृष्ण भगवानेरी गावडी चरातो, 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 नदीर किनारे चरातो हुबो वेरो। दोई दासी कपडा धोयेन जावेली। वोत दासी नका माई मोला पडगो, मोला। जना दोई दासी वाते करी। बाई कलागो, आपणो राजा मोला कला, आपण राणी कलागो, माटीर अंश म देखुनी नगाती करन कीच। आणि ई माटी आप जंगले हुबो वेरोच। आणि आपण राणी दिटी को तो बर्दाश्त करेनी कलागो। दोई दासी वाते करी ती। येन मारनाकच कलागो आपण राणी। जना मोला केरो, मन बाईरो प्रपंच चायनी केन, म ब्रह्मचारी बनू करन केन। अन मन मारेवाळा कसे बी, जे सारू म कलागो वाया न करू केन कृष्ण भगवान गावडी चरारो छू। ई बाई विये तो कसे विये, विये तो कसे का? मोला छोरा विचार करा। मोला छोरा, सांभळेरी वातेच। ढीलो, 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 राधिकार कुठीरेन डिगरी आयो। राधिकार घरेन डिगरी आयो। डिगरी आन दरवाजे मुणा हुबरेन देखे लागो। राणी सुंदर दकाई राधिका। हा। छोरी सुंदर दकाई। येई छोरा सुंदर। आणि येई छोरा सुंदर, येई कुंवारो र, वोई कुंवारो। अरे वा, अरे वा। पचा? हा। मन घाली दी। पचा, मोला काई केरोच? हे देख। मोला राधिका देखले काई केरोच? हा। छोरी तारे उपार मारो मन वेगो। ए, सारी रात सपनो मन आयो। ए, छोरी तारे उपार मारो मन वेगो। ए, सारी रात सपनो मन आयो लागो। ए, जान मर जाए लागो। धोखा दे दिया ये ना, धोखा दे दिया ये ना। बोल भाई बोल। मोला पाकले के हुबो वेरो। राधिका माई रे। अन हुबर जान कु केरो। हा। पाकले संद्री माई रे। छोरी तारे ऊपर मारो मन वेगो। जान मारो जाय लागो। तू कतेती आई? हा। मी एकलो छु ब्रह्मचारी केरो तो जंगले, तू कतेती आई केरो। हा। जना आजी कच। हा। बाबा। हा। मोला। मोला केरो राधिका छोरीना। छोरी सुंदर राधिका री समाना। मोला केरो राधिका छोरीना। छोरी सुंदर राधिका री समाना। मोला जान हुबर गो। हुबर जाता छोरी देख लीधो। हाँ, देख लीधो। सुंदर छोरी देखाई राधिका। हाँ। मनस वेगो। मनस वेन दोईर मुलाकात वेगो। वेगो, वेगो। दोईरो? मुलाकात वेगो। दोईर मुलाकात वेगो। थोड़ा दिनेर बाद। थोड़ा दिनेर बाद। हाँ। छोरी। राधिका। राधिका गर्भवती वेगी। वेगी। बेटा जन्मेन आवगो। पण बाप राशन देन आयो। पण बाबा, बाप राशन देन आयो, बेटा एकेन गोद लीधी। अजे वर्षे पछ वजी राशन देन आयो, पछ दी बेटा वेगे। पछ वोरी गोद लीधी। पछ लाती? हाँ? तीसरो बेटा आयो। तीसरो बेटा आयो। अन बाप खबर ना को जुटी आयो। चल, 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 घरे माई छज्जा पर रो रे। अन बाप देखले परेशान वेगो अरित राजा। मार बेटी केलागो, प्रपंच चायनी धणी, करू नी करे कीच कोण? बाल बच्चा केर आय केलागो, ऑटोमेटिक कुणसो आयो? कतेती आय? हमार चंदू महाराज केरो तो, पावगडे जात पवारे लाई, चावगडे जात चौड़े लाई, रावगडे जात राठोडे लाई। तू हरू मांगाय रे ती बस। मागेती बाल बच्चा मळेनी। हाँ। ई पुराण लखमेले जको हम जोड़न कोनी बोल रे। इतिहास होता। आना, बाबा, हाँ। बाल बच्चा वेगे, अरित राजा रिसाई। हाँ। आत माटी कुणसो आय केलागो। हाँ। आत माटी कुणसो आय। कुणसो आयो। हाँ। अन बाल बच्चा एक केर छ करन के। हाँ। ऋषि मन काई केरो? देख, देख। बाबा, हाँ। काई केरो छो? ए बाबा। अरे राजाना रे जाया येचा, मोला छोराना धावे लागेचा। अरे राजाना रे जाया येचा, मोला छोराना धावे लागेचा। ए हाते भाई हाते आलेला। आपणे समती एवढी राधिका हुशारी किदी। हा। गोरी मारी आवच, मनी मारच, छच्या मुंडी मार राखच करा। अरे, के दासी कंका एक एक वटाव कला। अरे, अरे। म ये छोरा वटावू छू। हा। ये लेदार कती कती जपा मा कलागो छच्या। कती धर्म क्रिया मा। कती धर्म क्रिया मा कलागो। निगाड मार बाप रिसावच, इंदूर मार नाकच, इंदूर। ए जान, एके। पावडे जान। हा। एके। हा। कमारे घर मेली। कमारे घर मेली, एके मोची घर मेली। हा, एके धोबी घर मेली। एके धोबी घर मेली आई। हा। मार बेटा जतन करलो, मार बाई टेम आयो दाड़ म तमा करान। मारो बेटा मागले जाऊं छू कलागो। हा। पण कोई कर मार बेटा जान बचाओ, जान। अरे बोला रे बेटे। महाराज मागेती बेटा देनी। देनी। तिन्ही छोराले जान तीन जाग जपाडला नाकीस। हा। जपाड नाकीस, तोई दासीन पडायची रोई लेगीच। हा। हरो तो मारा पारा कते की बोला धाटो धाटो जान। हा। कृष्णा चरणे पडगोच। हा। कृष्णा मारे दुनी मत मार। हा। मारो भणदार ती मारो शिष्य बण मेलोच। हा। मार गावडी चरातोच। हा। मारो सेवा करतोच। हा। मत मार के नारी कर हाटे माहिती। बोला छोरा। हा। बचा दिदोच। हा। अब हरवो तो मार राख के राधिका जमगीच। हा। जाताणी। हा। पछ कयो तने पछ जान वही बोला चरणे पडगीच। बोला चरणे मा। जना बाबा, जना कृष्णना अवघड आवगो तो। हा। जना काळ लागो तो। दुष्काळ लागो। जना दुष्काळे माई, हा। प्रळयेर माई बोल जको धान धरम देर। वेती। वेती से धरम देना को तो। हा। जना मोला लाडती मात्रा दंग लागो गावडी चरायो। आन ओर बाप। बेमार आवगो तो। ना बापेर खबर लाव के नगर रोदन एवढी धान धरम करना को तो। हा। होटल खबर लागी मोला ना एक धाटो आरोच कृष्णा कर। भगवंता, तारो सेवा कीदो छू, तारो शिष्य बणन तार गावडी चराय छू। हा। मार बापेन आराम करियो, तेरा मज गोतो कलागो। मार बाप तो मरण चलो गो। आन मन काई देची कलागो तू। हा। वेंडो म तो शेर धान धरम करना को काई दो कुछ कलागो मार कर। हा। जरा देख भगवान, हा। तार चरणे माई राबो छू। हा। जना, हा। मागर कलागो दी गावडी से जामीन गोवळी, हा। जामीन गोवळी दी गावडी लेजो, हा। अन राधिका छे कलागो, हा। ये भेद मानन, हा। तार साथे मेल साथे बा। जामीन गोवळी दी गावडी दिलो, हा। राधिकान बोला साथ कीदो, हा। ये मा भेनेर न्या मान, हा। ये ती पाप मत कर, हा। आणि तार साथे रेत, हा। तारा कुळ उधार वच, कुळ उधार। मारो दादा तो ढोलकी वाजायो काई रे, हो। शाबाई वाते, शाबाई। ढोलकिया तो बजायनी। हा। दादा मोला कण्व ऋषी कन जावच। बाबा, हा। ये नाच गाना करते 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 कण्व ऋषि घरे चले गे। और आश्रमे जान। हा। कण्व ऋषि आश्रमे जान। हा। कण्व ऋषिरो सेवा कीदे। हा। सेवा कीदे 12 वर्ष। हा। आजो सेवा कीदे छो तम। जना ऋषि के लागो। जना कण्व ऋषि क्यो। 12 वर्ष मार सेवा कीदे छो। सेवा कीदे छो के लागो। तमने म एक के लागो चिताणी दूचू। हा। तो काई देची? तो बगळ्या भगत के लागो। तमार सोबती लेलो। जादू वाळो छ, तमने काई कष्ट आये तो निवारे वाळो छ। हा। तमने संकट आवे तो पार करे वाळो छ। आणि एक जादू मंत्र पकड़ छ। हा। ई बगळ्या भगत, हा। तमार साथे में जाओ, साथे मा। आज बाबा, वोती निकळे रडिया गडे। कोती रणिया गडेन जारे। हा, धनगरे कुंडी मरण पडी। धनगरे कुंडी मरण पडी वेरी छे, कुंडी जीवतो बणाय छे, जीवतो। भिया। हा। एमा घणो मोटो जग माता, तोला के। केरो तो नी महाराज, म लबाड बोलगो छू, तू सासो बोल केला। म लबाड बोली काई महाराज? येशे कुण बोला? येशे कुण बोला? हा। ऊपर ऊपर चेंडा चेंडा काढताना लारे हक्कल कुण वेणा? हे गंडन कुण काट? हा। आपणेन कळच जरा थोडा होता पण आचो खरो खरो बोलू रे। पछ रणिया गडेन जारो। हा। रणिया गडेन जारो, धनगरे कुंडी मरण पडी वेरी। वो तो जीवतो करू। वो तो जीवतो बणाणू। हा। जीवतो बणाय सारू बाबा बगड्या भक्ते कन मंत्र वेती। हा। वर अंतर मारू, जंतर मारू, काली, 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 कच्चा गोश्त खाने वाली, हरे बाग में सोने वाली, छू करो। हा। कुंडी उडगी। मंत्र मारे भाई। हा। कुंडी उडगी। हा। मंत्र मारे कुंडी जीवत बणा नाको। बेटा तो हमार सोबते चाल केलागो। बेटा तो हमार सोबते मत चाल। म केला बाई सीम लंगन आवनी केलागो। बाई सीम लंगन आवनी केलागो, धोको छ। हा। ई सीम लंगन। वो छोरी वत रेगी। आवनी म धोको छ केलागो, तमार तम जाओ। हा। तमार वतरा कृपा आशीर्वाद ढेर मार ऊपर के। कुंडी वतज रेगी, वतज। अरे धारे राणी लागा रे। ए महाराज। मोती पावगडन गे। वत जान नाच गाना किदे। काई चावच केलागो तमने। काई चावच, खंडने नाचरे, खंडरात दिए नाचरे छो, काई चावच। याडी, हमने केलागो, बापू, एकादी बेटा दो केलागो, एकादी बेटा दो, हमारो उद्धार वे जाच। हाँ, तो केलागो हम। मन टेम वेती ना मार बेटा मेली गीती, मारो बेटा, मन दो केलागो। राधा मालंग वात, पण राधा जान वत बेटा मांग लिदी। वतेती आंगेर गडेन गी। आन जाऊ गडेन जान वतेरो बेटा मांग लिदी। पाव गडेन जान वतेरो बेटा मांग लिदी। तीनी बेटा सोबत करले। मच्छर गडेन जारी, मच्छर गडेन। वो मच्छर गडेन भूरगड केरो समार महाराज। वो तो मच्छर गडे माई चिचिंद्र बादशाह रा, भारी डेंजर रो वही भी। वो कन मोटे मोटे माछर, आपण सरी मनक्या खाली एक झटके माई काटन मार नाको। असे माछर रा। अच्छा, बादशाह केरो। काई चकचुंद्री फुकचुंद्री पणा के तर पेना ना। चकचुंद्र बादशाह केरो, ये ढेर आयच। मोला राधिका छच्या पर बगड्या भगत से आयच। पण राती राते इथून माछर मार नाकच केलागो। ये कना पछोडू के माई घाल दे। कोंडी घाल नाको। कोंडी घाल नाको। हा। कोंडी घाल नाको, पण बगड्या भगते कन मंत्र रा। हा। आज मुष्फान मती देन के ताली मंत्र मारा। हा। माछरेर मुंडो बंद कर, मारा माई धकेल नाको। माछरेर मार नाको। माछरेर प्याक कर नाको। हा। प्याक कर नाको, परमाती जिंदा निकळे बाहर। हा। जरा। ये लोग निकले। पछ वो बादशाह गोर पड़गी। हा। चकचुंद्र बादशाह। हा। कोई आये तो जिंदा होटो फरंगे गोती केलागो। आसो कुणसो विद्या ये दुख। जना राधिका की मार कन केलागो बगड्या भगत छ केलागो। जना भोळे भरोसे राधिका के दिनी। मार कन केलागो बगड्या भगत छ, वोर कन केलागो आची मंत्रे छ, हा। हम मंत्र मारा मुंडो भांदी रे, हम काटा गोती केलागो। हा। तार भक्ते मार कन मेल केलागो, म देखू छू के। वोर केतानी नमशन माई बला लेगो। हा। माई बला ले जान बगड्या भगते। तलवार लीधो। तलवार ले। मुंडी काट नाको। मुंडी काट नाको। जना राधिका विचार करी। गोरा पाड़ो राधिका छोरी। ए नसा भेटो तीना जाना रे। ए ये मा खाना मोटो। मायनी के राधिका वाट देखरी। जना दिखी राधिका। जना राधिका की माई। राजान केला। राजा। हो। हमारो बगला भगत कछ केलागो। देख केलागो माई जा। देख केलागो माई जा। आता मुंडी काट मेलो। मुंडी काट मेलो, लोई रो धरवा जा मेलो। जना नसा बेसार नाकी। जना तीन दन नसा बसारी राधिका। बेसारी। मारो मनक्या मन चाय। मारो भगत मन चाय। मारो भगत मन चावच। जना वो बादशाह कच देनी, मरगो तो मनक्या होटो आयनी। होटो आयनी। तो एकेरो दिदू छु केलागो। एक मरगो तो केलागो, एकेर हसे दी जान छु केलागो। जना गाजू गंधर दी दिने। जना गाजू गंधर। हा। दी दिनी छ महाराज। राणी बरबल बीबी बी साथे मेले। हा, बरबल बीबी। बरबल बीबी बी साथे मेलच। अन गाजू गंधरान, गाजू गंधरे दोई सोबत मेलच। पाच होते ती। देमा गुरु कन जारे, देमा गुरु कन। अरे दारे देमा गुरु कन। देमा गुरु कन जावाचा। बोलत महाराज काय काय बोलावं। पाच आंग देमा गुरु ती आंग बोला। निघाट तार महाराजेन पूछो, तार महाराजेन। बाबा, ई हेळी केळी शांताबाई छे। हा, अटक मटक अशी। अटक मटक चावळी चटक चंदन पटक महाराजेन पटक महाराजेन पटक। बाबा, अत बी दिटी, होत बी दिटी, होत बी दिटी, अत बी दिटी, कती गेली, ये नाही गेली, शांताबाई, ओ, शांताबाई, ओ, शांताबाई, ए। कानेन बाली, होटेन लाली, गड हल्लान कत उचाली। अटक मटक चंदन पटक चंदन पटक, लात मेल, धरणी पर मेल, माथे पर मेल। धरती मेल। धरती को मौत आइसे दफनाओ कैसे? धरती को मौत आइसे दफनाओ कैसे? दरियो में तूफान आइसे दबाऊं कैसे? वाह, वाह, वाह। शांताबाई का याद आइसे बुलाऊं कैसे? आंखी शराबी, होठ गुलाबी। ए, आंखी शराबी, होठ गुलाबी। चटक मटक, चटक मटक, चटक मटक, कदा बलाई, आग जान मन बलाई, मन बलाई, मन बलाई, शांताबाई। ऐ शांताबाई, ऐ शांताबाई, ऐ। सोना दिया सोनार को तो पायल बना दिया। वाह रे वाह। सोना दिया सोनार को तो पायल बना दिया। वाह, वाह। अरे दिल दिया दिलदार को तो घायल बना दिया। ए दिलदार भाई। दिल तो दिया दिलदार समझकर, तूने ठुकरा दिया फुटबॉल समझ। बाबा, ई शांताबाई छ। अकलेरो फायदो लेरो मालूम छे। आहा, अकलेरो लेरो फायदो, हनुमत जाय दो। हा। जे सारू, काय कचा? आजी भजन केरो तुम्हारो। आक तो आवने, जोक तो जावने, आक तो आवने, जोक तो जावने, हीरो छी काय रे, तू काय हीरो छी काय रे? तापर सोनो, तापर सोनो, तापर सोनो, तापर सोनो। कतो आवनी, जो कतो जावनी, मा कतो आवनी, जो कतो जावनी, हीरो छी काई, तू के हीरो छी काई। तापर सोनो जगत में, तापर सोनो जगत में, तापर सोनो जगत में, तापर सोनो जगत में। ये महाराज। हाँ। हमारी काकी दाकी सूती जको उठन बेस। हाँ। देख मार दादी हतो जको भुरिया बा। हाँ। भुरिया बा, भुरिया बा रे, गुरु काई दोषी। भुरिया बा रे, गुरु काई दोषी। काळे कागलिया। काळो कागलिया कना मग काळो चुना केरीस की मारे। दोन कोरी बापू, एक ज्ञान छ। ई भजन कच। काळो कागलिया कोवलेरो बोलणो तोन कत कळ। हा। समुद्र हालेरी रा खळिया बोलत रा खळा खळा। हा। बिना भेजेरा सावित्रारो ज्ञान तोन कत कळ। काई कळ? भजन छ। हा। काळो कागलिया। अशो तरा मनोरंजन करन, आज एक 1.5 तास सुवानी रात गुजरन जारी। आज जो बड़े प्रेमेती बेसन, आज जो भजन, जो प्रेम दिने दोई गायकारे, आज वही भी सीनियर गायक छ हमार चंदू महाराज, आज जो वागरो चंद्र भागेर भाई, आज जो ज्ञानी छ, आज जो शाणो छ, सीनियर मनक्या छ। तो दोई हम अतरा ढीलो थंडे बोलते रहे तो पब्लिक भी विचार। सांभळे वाळा सांभळे छ, उठन डगर जाय के हमारो प्रयत्न छ। ते सारू, अतेलका हम मनोरंजन कीदे। हम महाराजेन जो अवकाश दाचा, महाराज भी आचो कार्यक्रम करच केतानी। धार्मिक भजन चालिये। समिय सांजेरी सगळ कचेरी, बड़ी परभाती राम कचेरी। सारी दाड़ो करो काम, घड़ी भरो भजो रामेरो नाम। रामे रामेती मोक्ष मळच, रामे रामेती मुक्ती मळच। अन राम भजो केन वाल्या कोळी जान वाल्मीकि ऋषी बणोच, वाल्मीकि ऋषी। राम नामेरी देवाई खाए मारेरी। मार मार मनक्यान भरनाको। हा, होळी। होळी। सात रांजण भरो, दाड़ी एक मनक्यान मारा, एक कांकरा घाल। दाड़ी एक मनक्यान मारा, एक कांकरा घाल। पाप धरती पर ज्यादा वेगो, सात रांजणे भरागी। जना नारद स्वामी गो फेरी लगातो लगातो। ये वालिया कोळी, पाप तो घणो ज्यादा वेगोच कलागो धरती ऊपर। घणो मोटो पाप करनाको छी। पछ अतरा पाप कीधो छी, तार बेट बेटा कोई बाल बच्चा लच काई आदो बेटो फेड़च काई होमे। थोड़ा तो पूछ्या। ना धर्म पत्नी छ बुताई थोड़ा फेड़च। हा। मग पूछन आवू लगा तू अतरेच निकला नारायण स्वामी नारदेन केरोच। मन भांजो कलागो झाड़ेती। मार बाल बच्चा मग पूछन आवू छु। बेटा का धाटो, नारदेन भांजगो। बेटा म बकळ पाप करनाको छु। मार भाई आदो फेड़ो छो काई तो? बात तू कीधो तो तू फेड़ कलागो, हम फेड़ा। बाई मनक्यान को धर्मपत्नी। देखे सोन्यानी मीरा कलागो। म अतरा पाप कीधो छु, नारद स्वामी हनु केरोच कलागो। मार माईती आदो पाप फेड़े छी काई तू? इलाय मग आगरे फेडू कलागो। तो कुण करगो तो पाप? आ तू कीधो को तू फेड़, म फेडू नी। पछ बाई भी कोनी केती नी। थोड़ी बार बच्चा कोनी केती नी। चिंता पड़गी। होटो धातरा नारदेर पगे पड़ो, नारदेर पगे मा। म कशो करू, म कशो करू के? ना नारद क्यो, काई मत कर वेंडो, अतरा दाड़ पाप कीधो छी, आबेती राम नाम भज कलागो, तो मोक्ष मळच, परिहार वच, परिहार। दाड़ी मारा मनक्या तो राम गतिया। अरे मारा, मारा, मारा। राम, राम भज करा, मारा, मारा, मारेरो काम नी दाड़ी वरो। हाँ। राम को जो शब्द मुंडे माय कोनी दाड़ी मारा के लागो। हाँ। ना एक दन मारा केतो केतो राम भजो। वालिया कोळी जन वाल्मीकि ऋषि बण रामायण ग्रंथ रचना केतो ग्रंथ। एक सारू मनक्या, ई जीवन मळोत रे अनमोल। तीन दाड़ेरो। तीन दनेरो छ अनमोल जीवन, ये जीवनेर माई आचो कार्य करन जायरो छ। हाँ। कसो कार्य? कसो? कोटी कमाया सोबत आयनी। काय आयनी? बिल्डिंग बंधाया सोबत आयनी। आयनी। आत गोत आयनी, बाल बच्चा आयनी, धर्म पत्नी आयनी। अन सेम छोड़ देन जायरो छ। सेम छोड़ देन एक दन जायरो छ। मोदी भी जाणो, उदे पीएम भी जाणो। पण आपण जारेचा। हाँ। पण आपण दी बाई मिल जारेचा। मिल जारेचा। वो कुणसी बाई? घुमटो वळे आली बाई। नेकी? बदी। नेकी? बदी। हावा? नव। आचो? भला। इतराच। इतरा। मूर्ती चिक्कता तो कीर्ती दोटतु। दोटतु। अरे के होत माना, रे पट्टरू बारतु। आज कीर्ती किदे दुर्गा याडी। आज कीर्ती किदे छो। कारण गुडी भंदीच। गुडी भंदीच, साई वेरीच, हा। भगवानेर माई भक्ती छ। आपण राम नाम जप किदे तो मोक्ष मळच। हा। ये भजनेती पाप परिहार वच। हा। केताणी महाराज। आपण बी कीर्ती कर जा। आपण बी आचो कीर्ती कर जामा। आता गुडी भंदन पुण्यतिथी करत। काळो छ गोरो छ केन रोवच काय? रोय नी रोय। गणेश सारू रोवच। गणेश सारू। गणेश सारू आचो वेतो रा। हा। आचो वेतो रा भाई। आचो मनक्या जगत। कळकळी मनक्या वेतो रा। हा। ओर सारू आचो कार्य कर जामा, आचो कार्य। भगवान केरोच। हा। भगवान केरोच। भगवान। काय केरोच? हा। भजनेवाळ्यान केरोच, हमने तमेन कोनी केरो। हा। हमने भजन्यान केरोच। हा। काय केरो? काय? गा रे रामनाथे भजन तुला, गा रे हरिनामे भजन तुला। भगवान क्यो, हा। मुंडो दिनो छु राम नाम भजे। हात दिनो छु दान धर्म करे। धर्म करे। पग दिनो छु तोन यात्रा करे। देवर यात्रा। आंखी दिनो छु तोन देश देखे। हा। कान दिनो छु तोन ज्ञान सुने। तू काय करो? पण भजन्या तू गा, राम नामेर भजन गा। हा। गा, हरि नामेर भजन गा। हा। हा, हा, हरि नाम छेनी, राम नाम छेनी। हा। ओम नमः शिवाय छ हमारो। हा। बाबा, हा। ये सर्व आचो कार्यक्रम कर जामा। हा। तर निकळे टेम छ के। हा। आणो लागो सेवा तोरे आणो।